जय जोहार संगवारी हो, राम राम, मैं हूँ रवि रजक। संगवारी हो, अभी सुबह के सुनहरा सुबह मौसम हवय, राम राम के बेरा, का सुघर मौसम हे संगी हो। मन चलिस हे आप मन से गोठियाए बताए के, त मैं बताना चाहत हूँ, आज 26 जनवरी हे, तो सुबह सुबह से मैं नहा धो के तो तैयार हूँ। खैर, सुबह रोज नहा लेता हूँ यार। अभी मैं जावत हूँ यार, मुंगेली जावत हूँ। बिलासपुर से मुंगेली मोला काम में जाना है। अब तुमन सोचत हो, "अरे यार, बिलासपुर से मुंगेली जात हे?" तो हाँ भाई, काम उहें चलत हवय यार। अब देख, देख, तैयार होके मैं आगे हवंव मेन रोड में, 27 खोली से निकल के, है ना। ये हरे बिलासपुर के 27 खोली रोड, जेहा मैं रहिथंव, है ना। और यहाँ से मैं निकल के अभी पैदल, अभी मोला लेने वाला आने वाला है मोर दोस्त एक ठन, ओकर में बैठबो, ओकर इंतजार करबो, फिर निकलबो यार काम बर सीधा मुंगेली। तब तक के लिए बताना चाहता हूँ, ये हरे मेन रोड। कई ठो ब्लॉग में आप मन ला बता दिए हूँ, फिर भी बताना चाहता हूँ, मैं रहिथंव भाई ये आगे में मंगला चौक, और एती जाबो सामने कोती तो नेहरू चौक पड़ी। तो ये कुछ गार्डन हे, जेला मैं आप मन ला दूसर ब्लॉग में बढ़िया माध्यम से देखाहां, है ना। बड़ा सुंदर सुंदर चित्र बने हे यार, बहुत खूबसूरत, बहुत सुनहरा अभी मौसम हवय, है ना। तो संगवारी हो, लेवव, आज के लिए बस अतके हे। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हमर छत्तीसगढ़ी भाषा आगे बढ़ाओ।